ऐसे का? ऐसे का? सबसे अच्छा फेवरेट गाना? का जादू डारे। कैसे लगिस भैया पिक्चर ह? अरे सर, सुपर। सुपर। ऐसा सस्पेंस कभी मिलेगा नहीं आपको। ऐसे। मोर बेटा है जी वो। ठीक है सर, धन्यवाद। अरे वो वाला गाना। का जादू डारे वाला। कैसे दीदी, पिक्चर अच्छा है कि नहीं है? अच्छा है। तो गाना कैसे हे ओकर? अच्छा है। महादेव घाट देखा भैया, हटकेश्वर बाबा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं हूँ आज प्रभात टाकीज। और प्रभात टाकीज में लगे संगवारी हो, मैं राजा तैं मोर रानी पिक्चर। तो संगवारी हो, ईशा घोष मैडम आ गए, ये देखो कार से। लेकिन पुराना गाना है। आप मन रील बना, आप मन अरे मैं रानी हूँ। अरे वहाँ कहाँ जाते हैं? रानी तो मैं हूँ। कैसे लगिस भैया पिक्चर ह? बढ़िया लगिस? मस्त है। मैं तो पिक्चर बना डारों, अब पब्लिक मन के हाथ में दियो पावर, पब्लिक मन जनता जनार्दन के हवाले कर दियो। जनता जनार्दन मोला आशीर्वाद दियो, मोला पसंद नहीं, आप मन जनता से पूछो। मैं अपन काम कर रहा हूँ, जो करना है कर रहा हूँ। अब मोर हाथ में मोर रानी हे, मोर रानी। घर घर की कहानी होथे। तो देखो संगवारी हो, पिक्चर देखे बर आए हे छोटे छोटे लइका धर के। पिक्चर के कहानी बहुत तारीफ हो रही, कहानी बहुत पसंद आती है। और एल्सा और दीपक के काम भी बहुत अच्छा है और भूपेश ने बहुत अच्छा पिक्चर बनाया है। तो ये पिक्चर निश्चित रूप से चली, काबर कि सब जगह पिक्चर ला ओपनिंग बहुत अच्छा लगे, बम्पर ओपनिंग लगे। हाँ सर, पहली बार पहली दिन में हाउसफुल हो गया है थिएटर। हाँ, ये बहुत अच्छी बात है। पहला दिन में हाउसफुल हो गया, सब जगह हाउसफुल। और गाना मन जबरदस्त है सर। गाना एकदम देखे थे तुम पिक्चर, तुमन कैसे देखे हो, नहीं देखे हो? देखे। देखे सर, देखे हैं। कैसे लगिस तुमन ला बताओ ना। एकदम मस्त लगिस हे। अच्छा लगिस ना? हाँ। अब पिक्चर जबरदस्त है जी, एकदम जोरदार। भूपेश चंदनिया काफी नाम लेथे सतीश जी। हाँ, तो मोर बेटा है जी वो। ठीक है सर, धन्यवाद। भैया, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगिस। अच्छा लगिस। गाना कैसे ओकर? गाना है। एक्टर तो मोला ना दिलीप साहू के अच्छा लगे। दिलीप साहू के अच्छा लगे। हाँ, पहला भाग अच्छा लगा कि दूसरा? दीपक साहू के अच्छा लगे। बढ़िया है। और सेकंड बोर थोड़ी होता है। कैसा लगा? चल। कैसे दीदी, पिक्चर अच्छा है कि नहीं है? अच्छा है। तो गाना कैसे हे ओकर? अच्छा है। कैसे लगिस भैया पिक्चर ह? बहुत जबरदस्त है भैया। बहुत जबरदस्त। बहुत जबरदस्त। कैसे लगिस पिक्चर का भैया? एक नंबर भाई। एक नंबर। गाना कैसे? अरे मजबूत। कते कते गाना अच्छा लगिस? अरे वो वाला गाना। का जादू डारे वाला। पिक्चर ला देखिस दीदी? हाँ। कैसे लगिस पिक्चर? बहुत मजा आइस हे। ओमे कौन से गाना अच्छा लगिस हे? सब गाना अच्छा है। सब गाना अच्छा है। गा के बताऊं क्या? फिर भी एक आध गाना सबसे अच्छा फेवरेट गाना। का जादू डारे। का जादू डारे। हाँ। कैसे लगिस भैया पिक्चर ह? अरे सर, सुपर। सुपर। ऐसा सुपर स्टोरी मिलेगा नहीं आपको। ऐसे का? डबल और वो एकदम हीरो, एकदम सुपरस्टार। सुपरस्टार। अरे राम राम। बताइए, बताओ महाराज जी। प्यार के साथ साथ माँ बाप का इज्जत करना बहुत जरूरी है। और हमारे और आप मन कहाँ से आए हो आप मन? रायपुर महादेव घाट से। महादेव घाट। देखा भैया, हटकेश्वर बाबा। भैया, एल्सा घोष मैडम ला आशा करथन एकर पार्ट 3 अच्छा हे। खचाखच पब्लिक भरे हे। गुड़िया, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस हे? बहुत अच्छा। ओमे से कौन से गाना एकदम फेवरेट है आप मन के? अच्छा लगिस हे का? ऐसे का? लिपस्टिक बस साथ है। 5 मिनट की बात करिए। अरे यार। संगवारी हो, भीड़ ला देख सकत हो भाई, एल्सा मैम के साथ में जबरदस्त पब्लिक मन के क्रेज ला देख सकत हो। संगवारी हो, बिल्कुल संगवारी हो। जी, जी, जी।